जेन कथा आय परमात्मा के कथा, जेन कथा ला सुन के आज भोलहा अंडा में घलो आज पीला पड़ गे। ओ अमृतमय कथा आय परमात्मा के, जेन कथा ला आज कौवा के प्रजाति होकर के आज पक्षी के राजा गरुड़ ला सुनाइस। कोन? काग भसुंड जी महाराज पक्षी के राजा गरुड़ ला ये बात ला बताइस, ये कथा ला सुनाइस। अउ उही कथा ला याज्ञवल्क्य जी महाराज रहे संत समाज भरद्वाज मुनि ला सुनाइस। उही कथा आय, जेन कथा ला भोलेनाथ जी महाराज माता पार्वती ला सुनाइस, कहना गा राम। जेन कथा ला गोस्वामी जी महाराज रामचरित मानस रूपी दर्पण में लिख के ये संसार के कल्याण बर, एक संसार के हित बर आज रामचरित मानस रूपी दर्पण ला लिख के भेज दिस, कहना गा राम। पर देखो, आज रामचरित मानस रूपी दर्पण में का हे? रामचरित मानस रूपी दर्पण में हे ये कि आज जइसे ढंग से हम दर्पण ला घर में देखथन अउ हम चेहरा ला निहारथन ना कि हमर चेहरा में कोनो प्रकार के दाग हे का, कोनो प्रकार के त्रुटि हे का, ओला सुधारे के प्रयास दर्पण के माध्यम ले देखे के बाद में करथन। उही प्रकार रामचरित मानस रूपी दर्पण आय, जेन ला आज सुधारना का हे अपन चरित्र ला, कि आज मिलान करो कि हमर चरित्र काकर से मिलत हे। हमर जो चरित्र हे, का भगवान राम से मिलथे, का लखनलाल जी महाराज से मिलथे, का माता जानकी से मिलथे, कहना गा राम। का हमर जो चरित्र हे, ते रावण से मिलथे, का शूर्पणखा से मिलथे? तो आवन, एला सुधार करे बर, अपन जीवन ला संवारे बर, रामचरित मानस रूपी दर्पण ला पढ़न, गुनन अउ अपन जीवन में उतारे के प्रयास करन, कहना गा राम। रामचरित मानस में चार ठन बिहाव के वर्णन हे संत समाज, जेमे दू ठन बिहाव हे, तेन सफल बिहाव बताइस, पर दू ठन बिहाव अइसन हे, जेन असफल बिहाव, कहना गा राम। आज भगवान भोलेनाथ अउ माता पार्वती के बिहाव हे, ते रामचरित मानस रूपी दर्पण में बताइन कि आज ये रामचरित मानस में भगवान भोलेनाथ अउ माता पार्वती जेकर बिहाव सफल बिहाव बताइन, कहना गा राम। अउ भगवान राम अउ माता जानकी के बिहाव सफल बिहाव, लेकिन दू ठन बिहाव अइसन आय, जेन आय नारद के बिहाव। नारद के बिहाव हे, तेन असफल बिहाव हे। उही नारद के बिहाव काबर असफल होइस अउ नारद ला का के मोह होइस, नारद मोह के कथा आप मन के बीच मा रामचरित मानस के प्रथम सोपान बालकांड के कथा ला बताए बर जावत हन, कहना गा राम। आज संत समाज, एक ठन अधूरा बिहाव अउ हे, जेन यार त्रेता युग में पंचवटी मा आज शूर्पणखा हे तेन बिहाव करे बर भगवान राम लखनलाल दोनों को प्रेरित करिस, लेकिन ओकर बिहाव हे तेन सफल नहीं होइस। ये दू ठन बिहाव असफल बिहाव रामचरित मानस में, अउ दू ठन बिहाव सफल। तो आवन असफल बिहाव, नारद के बिहाव, नारद मोह के कथा, काबर नहीं होइस अउ कइसे नहीं होइस अउ का के मोह नारद ला होगे, आवन कथा के माध्यम ले अपन के बीच मा परोसे के प्रयास करन। बोलिए सियावर रामचंद्र की। सुमरा था मैं गणेश देव ला, सुमरो शारदा मैया। सुमरा था मैं गणेश देव ला, सुमरो शारदा मैया। सुमरा था मैं गणेश देव ला, सुमरो शारदा मैया हो रामा, सुमरो शारदा मैया हो रामा। सुमरा था मैं गणेश देव ला, सुमरो शारदा मैया। भगवान भोलेनाथ के संगे माता पार्वती कैलाश पर्वत में चलत हे। भगवान भोलेनाथ हरि नाम के गुणगान अउ गुणगान करत हे संत समाज। हरि नाम के जगरा, हरि नाम के धुनी ला आज परमात्मा भोलेनाथ कहे के लगन लगा हे। मोर इष्ट देव परमात्मा जी का नाम के गुणगान करत हो। आज अपन इष्ट देव परमात्मा भगवान राम के, हरि के आज गुणगान ला, बखान ला, नारद मुनि जेकर कथा ला बताए बर जावत रहे संत समाज, आज भगवान भोलेनाथ रहे ते हरि के कथा ला, हरि के गुणानुवाद ला गावन लगे, कहना गा राम। माता पार्वती देखथे, कथे भोलेनाथ, आप मन देखो परमात्मा, न रात लगे न दिन लगे, आज मोर इष्ट देव हे, अइसे कहिके हरि के गुणगान ला तुमन नित दिन गावत रहो। अब ओला पूछथव, त वो ह तुमन ला अपन इष्ट देव कहिके वो तुंहर गुणगान ला गावत रथे, कहना गा राम। भगवान मन भोलेनाथ कथे, सिरतोन बात ला कहे पार्वती, सिरतोन बात हे। काबर मैं ओला अपन इष्ट देव मानथंव, त वो ह मोला अपन इष्ट देव मानथे। अउ मान लो, मोर से भक्ति करे में लग जही, कोनो नर नारी मोर से भक्ति करे बर लग जही, अउ भगवान विष्णु से कोनो रुष्ट हो जही ना, त ये ह ठीक बात नहीं हे, कहना गा राम। हमन ह कोनो अलग नो हन। हन, हमन ह दोनों एके आन मान के चल। काबर कि आज जेन मोर नाम ला जपथे, आज भगवान हरि के नाम ला घलो जपही, कहे न गा सियाराम। अउ हरि से आज कोनो बैरी करे बर धरही, अउ मोर से कोनो भक्ति करे बर धरही, त नइ बने, कहे न गा सियाराम। माता पार्वती कथे, "तुंहर महिमा अपरंपार हे, तुंहर लीला के बखान करना मुश्किल हे परमात्मा। अब मैं ह एक बात ला सोचत रहेंव भगवान, आप मन ह ना हरि नाम के गुणगान गाथो, आप मन अमरता के वरदान पढ़ रहे हो कथो, अमृतमय कथा सुन रहे हो कथो ना, त महूं ला उही अमृतमय कथा ला सुना देतेव भोलेनाथ, कहे न गा सियाराम। आज मोर ये जीवन ला धन्य बना देतेव परमात्मा, हरि के कथा ला सुन के महूं हा आज सुंदर कले अमृतमय कथा ला सुन के मोरो जीवन ला धन्य बना लेतेव, कहे न गा सियाराम।" भगवान भोलेनाथ कथे, "पार्वती, तोर कथा म चेत नइ राहय, ध्यान नइ राहय वो, तोला का कथा सुनाहूं? आय, कथा बताय ल धरथों ते ऊंघाय ल धर लेथस, हरि के कथा में शंका करे ल धर लेथस पार्वती, तोला कथा नइ सुनावंव, कहे न गा सियाराम।" माता पार्वती निवेदन करथे संत समाज कि आज हे भोलेनाथ, बड़े आस लगे हे परमात्मा, हरि के कथा ला सुने के आज बड़ा मन लगे हे, कहे न गा सियाराम। माता पार्वती कथे, "ये नांग वाले बाबा सियाराम, ये नांग वाले बाबा, ये नांग वाले बाबा राम, ये नांग वाले बाबा, ये नांग वाले बाबा राम, ये नांग वाले बाबा राम, ये नांग वाले बाबा। तोर डमरू हवे ना जानो, हवे ना जानो, सबला करथे बेकाबू, सबला करथे बेकाबू, डमरू हर पर जादू, ये नांग वाले बाबा, ये नांग वाले बाबा, ये नांग वाले बाबा, ये नांग वाले बाबा, ये नांग वाले बाबा।" भगवान भोलेनाथ कहे, आज माता पार्वती ला हरि के कथा नइ सुनावंव कहि दिस। माता पार्वती निवेदन करथे भोलेनाथ ला, भोलेनाथ कथे, "पार्वती, आज तोला कथा सुने के अतका आस लगे हे पार्वती, आज तोला जरूर हरि के कथा सुनाहूं। ध्यान लगा के, चित लगा के हरि के कथा सुन।" भगवान भोलेनाथ कथे, "पार्वती, अतका मन में तोर प्रेम हे, परमात्मा के प्रति भक्ति जागे हे, तो जरूर तोला कथा सुनाहूं, कहे न गा सियाराम। आज तोला नारद मुनि के कथा बताहूं, नारद मुनि के कथा सुनाहूं, ध्यान लगा के, चित लगा के सुनबे, कहे न गा सियाराम।" माता पार्वती कथे, "भोलेनाथ कइसे गोठियाथो तई, अई नारद मुनि के कथा कथो, अई नारद जइसे महान भक्त राज में तीनों लोक में नइ देखे हों, नारद जइसे ब्रह्मचारी कोनो नइ हे कथे, अउ तुमन हा नारद मुनि कथो, नारद ला तो घर के चिंता, द्वार के चिंता, वो तो हरि नाम बखान ला, गुणगान ला करत रथे। आय, ओला का के मोह होही तोई भोलेनाथ, कहे न गा सियाराम।" भगवान भोलेनाथ कथे, "तोला अभी बताहूं, कथा म शंका झन कर, भगवान के महिमा अपरंपार हे, लीला अपार हे, लेकिन कथा म ते शंका करे धर लेथस पार्वती, कहे न गा सियाराम। सुनत हस पार्वती, नारद मुनि भगवान ला श्राप दे हे, पतियाबे त नइ पतियास, कहे न गा सियाराम।" माता पार्वती कथे, "भोलेनाथ कइसे अंजरी करके ले गोठियाथो दई, आय, जेकर रात लगे न दिन लगे, आज भक्ति ला निभावत हे, जेकर गुणगान ला करत हे, जेकर नाम ला जपत हे, आज नारद मुनि के भगवान ला कइसे श्राप दिही, कहे न गा सियाराम। कारण कवन श्राप मुनि दीन्हा, अउ का अपराध रमापति कीन्हा, कहे न गा सियाराम। अइसे का अपराध करिस परमात्मा जेकर खातिर आज नारद मुनि अपन पार ब्रह्म परमेश्वर जेन ला मानत हे, ओला श्राप दिस, कहे न गा सियाराम।" भोलेनाथ कथे, "पार्वती, ये कथा तो विस्तार से बताहूं त समझ आही। एक समय के बात हे, जब नारद मुनि भक्ति निभाए बर, भक्ति करे बर आज सुंदर कले, आज राजा इंद्र के वाटिका, इंद्रप्रस्थ वाटिका में पहुंचथे, कहे न गा सियाराम। आज उही समय नारद मुनि जम्मो अपन ज्ञानेंद्रिय ला भगवान में अर्पण करके परमात्मा के भक्ति निभाए बर बइठ गे, कहे न गा सियाराम। आज अतका ला देखिस, राजा इंद्र ला डर होगे कि आज नारद तो एक दिन दू दिन कोन कहे, अटल भक्ति में लीन होगे हे, अपन जम्मो ज्ञानेंद्रिय ला भगवान में अर्पण कर दे हे, कहे न गा सियाराम। पर पार्वती, एक ठन ज्ञानेंद्रिय श्रवण कान ला बचा रहय नारद मुनि, जम्मो ज्ञानेंद्रिय ला भगवान में अर्पण कर दिस, पर श्रवण कान ला बचा दे रहय। आज देवराज इंद्र रहे के डर के मारे कामदेव रति ला भेज दिस नारद के धुनी ला तोड़े बर, कहे न गा सियाराम। आज राजपाट के डर में राजा इंद्र रहे, जनम के डरपोकना। आज वो ह ना कामदेव रति ला भेज दिस, नारद मुनि के तपस्या धुनी ला टोरे बर, आज ओकर भक्ति ला डिगाए बर कहे ना चराम। लेकिन नारद मुनि अतका अटल भक्ति में लगे रहय पार्वती कि आज नारद मुनि के भक्ति ला डिगावन नहीं सकिस, कामदेव रति हार खा गे, नाना प्रकार के उपाय करिस, आखिरी में ओकर चरण कमल में गिर गे नारद मुनि के कहे ना चराम। चरण कमल में गिर गे, नाना प्रकार के फूल के वर्षा करिस, नाना प्रकार के जय जयकार करिस, नमस्कार करिस। नारद रहे श्रवण कान में, जम्मो बात ला देखत सुनत रहय, अउ सुन के ना नारद हे जे फूला नहीं समाइस कहे ना चराम। नारद के मन में अहंकार भर गे, नारद के मन में घमंड हो गे कहे ना चराम। अब यही बात ला बताए बर पार्वती तीन लोक में नारद मुनि निकल जथे कहे ना चराम। अब हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत। नारद मुनि चले आवत। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत। नारद मुनि हे तो व्यास, मन में अहंकार भरे रहय, घमंड भरे रहय, नारद मुनि निकल गे पार्वती लोक में बताए बर। नारायण भगवान नारायण, वाह परमात्मा, तोर तो महिमा अपरंपार हे परमात्मा कहे ना चराम। आज जेन काम ला कोनो नहीं जीतिस, वो काम ला मैं जीत लेंव। अउ मोर जइसे ऋषि महात्मा ब्रह्मचारी ये तीनों लोक में कोनो नहीं हे कहे ना चराम। मैं विश्व विजेता बन गेंव, भगवान विश्व विजेता हो गेंव कहे ना चराम। आज ये बात ला तीनों लोक में बताहूँ, जगह जगह मोर नाम चलही, जगह जगह मोर प्रशंसा होही कहे ना चराम। अइसे विचार करके संत समाज नारद मुनि हे ते भोले के दरबार कैलाश धाम में सुंदर चलन लगे, बात ला बताए बर कहे ना चराम। ये दिन जंगल में नंदानी रहे, राम नाम सप्ताह भजत रहय, अउ मार सुंदर के ले कोनो ढोलक कोनो मजीरा धर के भगवान भजन करे बर चलन लगे कहे ना चराम। अउ राम सिया राम लखन सिया राम राम, अउ ये हरि के भजन मन लगे रहू राम। राम सिया राम लखन सिया राम राम, हरि के भजन मन लगे रहू राम। राम सिया राम लखन सिया राम राम, हरि के भजन मन लगे रहू राम। राम सिया राम लखन सिया राम राम, हरि के भजन मन लगे रहू राम। राम सिया राम लखन सिया राम राम, हरि के भजन मन लगे रहू राम। राम सिया राम लखन सिया राम राम, हरि के भजन मन लगे रहू राम। राम सिया राम लखन सिया राम राम, हरि के भजन मन लगे रहू राम। राम सिया राम लखन सिया राम राम, हरि के भजन मन लगे रहू राम। राम सिया राम लखन सिया राम राम, हरि के भजन मन लगे रहू राम। जंगल के नंदानी रहे बड़ा आनंद पूर्वक भगवान के भक्ति करत हे, भगवान के स्तुति करत हे, नाचत हे, गावत हे, आनंद मनावत हे। अब ये के सुनत हे तो भगवान के भक्ति में, आज भगवान के ध्यान में लगन ल लगा ले कहे ना चराम। काबर के माटी बरोबर तन हमला परमात्मा लख चौरासी योनि ला भुगते के बाद में मिलिस कहे ना चराम। आज लख चौरासी योनि ला भुगते के बाद में हम ये मनखे तन ला पा के कामे भुला हम देखत हन कहे ना चराम। मोर मोर कहि के हमन हा माया मोह में भुला गे। हीरा बरोबर तन हमला परमात्मा दिस, लेकिन हम कचरा में आके भुला गे कहे ना चराम। माया मोह मुंह में खोसे हे, बढ़िया बात हे, लेकिन गोस्वामी जी महाराज का कहिस कि एक घड़ी अधो घड़ी अउ पुण्य अधो के आज अउ तुलसी चर्चा राम के, कटे कोट अपराध कहे न गा राम। हमरा जइसन समय मिले, एक घड़ी समय मिले, आधा घड़ी समय मिले, आधा के अउ आधा समय मिले, तभो भगवान के भजन ला गा नइ सकन, बजा नइ सकन, त सुन तो सकथन अउ सुन के अपन जीवन में उतार सकथन, कहे न गा राम। सही बात हे, कहा सकते हैं कि ना, सही बात कहा सकते हैं। काबर ए हीरा बरोबर तन ला पा के देख ले, हम माया मोह बाजार में फंसे हन, अउ मरबो त कहीं के नइ ले जान, आय, लेकिन का करबे, ये मोरे, ये मोरे, वो मोरे, कहाँ ले, वहाँ ले। माया बाजार में आके बस मोरे मोरे कहत हन, अउ आखिरी में कुछ नइ मिले, आज हमला राखेच मिलही, कहे न गा राम। अउ आज राखेच मिलही, लेकिन हम हा हीरा बरोबर तन ला पा के माया मोह के बाजार में आके आज कचरा में भुलाए हवन, कहे न गा राम। कितने कवि मन कहिस, कचरा मा गवा झनई आए, तुझे मनई गए। सही बात ला कहे, तेरे कहूँ बात ला बताए ना, सिरतोन बात हे वो। आज जम्मो झन हा अंत समय आथे ना, त भगवान के सुरता करथे। काबर? अभी तो मैं नानचुन हों गा, अभी लइका जात हों, कहाँ भगवान भजन ला मैं जानहूँ? अभी तो मोर खेले खाए के दिन हे, कहे न गा राम। एक कन थोरकुन जवान हो गे, अभी कहाँ गा? अभी तो मोर पढ़े लिखे के बर अभी समय हे, कहाँ भगवान भजन ला करहूँ, कहे न गा राम। आज जवानी हो गे, आज बर बिहाव समय आ गे, त कथे, अभी कहाँ मैं हा भगवान भजन में जाहूँ, मैं अभी सुंदर करे बर बिहाव करहूँ, कथे, कहे न गा राम। लेकिन वास्तव में संत समाज जब बुढ़त काल आथे, हाँ, बुढ़त काल जब आथे ना, तब भगवान के सुरता करथे। अउ सुरता कब करथे? खटिया में परे ल धर लेथे, तब, कहे न गा राम। खटिया में जब पर जथे ना, तब आदमी सुरता करथे, ये दई, मैं भगवान भजन ला सुन लेतेंव। एक आध कनी मोला तुमन हा भगवान के कथा सुना देतेव, कथा ल बता देतेव, ये जीवन ला मैं तार लेतेंव कहिके आज बार-बार निवेदन करथे, लेकिन बाकी समय भुला जथे, कहे न गा राम। जेन कथे सिरतोन बात ला कहत हस तेन हा, काबर आज आखिरी समय आथे तभे सुरता करथे, अउ जब आखिरी हो जथे ना, तब उही माता गंगा जेन आज भागीरथी के कारण ये भारत भुइयां में आइस, अउ भागीरथी के कारण आज जम्मो के पुरखा ला वो तार दिस, कहे न गा राम। कि आज भागीरथी गंगा तोला, अउ ये पानी कहिथे वो दाई मोर, अउ ये भागीरथी गंगा तोला पानी कहिथे। भागीरथी गंगा तोला पानी कहिथे ओ दाई मोर। भागीरथी गंगा तोला पानी कहिथे। भागीरथी गंगा तोला भागीरथी गंगा तोला पानी कहिथे राम। भोलेनाथ के दरबार कैलाश पर्वत में चले हे। बड़ा गदगद हे नारद मुनि, बड़ा आनंद हे कि आज भोलेनाथ जी महाराज के दरबार में बड़ा आनंद हो जाही। मन में विचार कर नारद मुनि भोले के दरबार चलत हे। नारद मुनि चरण कमल के वंदन करथे, भोलेनाथ कथे, बड़ दिन में आवत हस बेटा, बड़ दिन में दिखत हस, कहाँ जात हस, कहाँ आत हस, तोर ठइहा नइ दिखय। नारद कहन गा राम। नारद कथे, भगवान, मैं काला चिन्ह रहे हूँ, आज इही बात ला बताय बर आवत हँव। आज मोर जइसे ब्रह्मचारी ऋषि महात्मा ये तीनों लोक में कोनो नइ हे, कहन गा राम। मैं ही कवि कहता हो गया, मोर जइसे ब्रह्मचारी कोनो नइ हे, सबले बड़का ब्रह्मचारी बन गेंव, कहन गा राम। एक काम ला आज ले कोनो नइ जीतिस, ओ काम ला मैं जीत लेंव भगवान, कहन गा राम। भगवान कथे, बढ़िया काम करे नारद, अच्छा काम करे बेटा, अच्छा सुंदर काम करे हस ना। आज मैं सुन के बड़ा ही आनंद हो गेंव नारद, कहन गा राम। आज बड़ा गदगद हो गेंव बेटा, बड़ा सुन के आनंद हो गेंव नारद, कहन गा राम। आज नारद कथे, भगवान, त मोला बिदा देव, मैं चलत हँव। तीन लोक में बताहूँ, जगह जगह मोर नाम चलही, जगह जगह मोर प्रशंसा होही, जगह जगह मोर शोर होही, कहन गा राम। भगवान कथे, देख नारद, बिना विचारे जो करे फिर पाछे पछताए, अउ काम बिगाड़े अपने जग में होत हँसाए, कहन गा राम। आज अइसे काम झन कर नारद कि जग में तोर हाँसी हो, जग में तोर निंदा हो, जग में तोर फजीता होय, कहन गा राम। काम ल जीते बेटा, लेकिन बढ़िया काम करे, पर मोर का बताए ते बताबे, ये बात ला तीनों लोक में काकरो करा झन बताबे, झन ओरियाबे, झन बगराबे, कहन गा राम। इही में तोर कल्याण हे, इही में तोर भलाई हे नारद, कहन गा राम। ये बात ला भगवान विष्णु कर कदापि झन खोलबे नारद, इही में तोर कल्याण हे, नहीं तो अनर्थ हो जाही, कहन गा राम। लेकिन संत समाज नारद के मन में तो अहंकार भरे रहय, घमंड भरे रहय, चरण कमल के वंदन करिस, नारद मुनि निकल गे, काकरो उपदेश ल नइ सुनिस। आज भोलेनाथ समझा डरिस, नइ मानिस, नारद मुनि निकल गे। अउ नारद मुनि सोचथे, भगवान देख ले भोलेनाथ ला, आज अतका सुंदर मैं काम करेंव, तेकर सेती भोलेनाथ ला मोर से जलन होवत हे, कहन गा राम। तभे तो अतका सुंदर बात ला काकरो करा झन बताबे कहत हे, अतका सुंदर बात ला काकरो करा नइ बताहूँ, त मोर नाम कइसे चलही, मोर प्रशंसा कइसे होही, कहन गा राम। अइसे विचार करके संत समाज नारद मुनि हे ते ब्रह्मा देवता के दरबार में सुंदर चलन लगे, कहन गा राम। काबर परम पिता ब्रह्मा देवता ये बात ला सुनही, मोर पिता आय, ये बात ला सुन के बड़ा आनंद हो जाही, कहन गा राम। नारद के मन अतका अहंकार में भर गे हे संत समाज। आज भगवान भोलेनाथ समझाइस, नइ मानिस, ब्रह्मा देवता कर पहुंच के चरण कमल के वंदन करथे, नारायण भगवान। भगवान के दरबार में दिखत नारद। तीनों लोक के समाचार ला आके बताथस, पर को जनी कहाँ चल रहे, कहाँ नहीं, अड़बड़ नहीं आवत हस, कहन गा राम। नारद कथे, भगवान, काला गोठियाओं, काला बताओं परमात्मा, अतका आनंद हों, अतका गदगद हों कि आज मैं तोला बता नहीं सकूं, कहन गा राम। भगवान कथे, त तैं काबर आनंद हस बेटा, तोला का मिल गे हे गा, त बता देते त महूं तोर संग में आनंद हो जतेंव नारद, कहन गा राम। नारद कथे, भगवान, मैं काम ला जीते रहेंव, अउ आज ले मोला काम नइ सतावय, काम नइ बियापे। मोर जइसे ब्रह्मचारी ऋषि महात्मा ये तीनों लोक में कोनो नइ हे, कहन गा राम। कामदेव ला जीते रहेंव, आज चरण कमल में मोर गिर के, आज नाना प्रकार के फूल के वर्षा करके, नाना प्रकार के मोर से अर्जी विनती करिस, कहन गा राम। भगवान जान डरिस कि नारद ला अहंकार हो गे, घमंड हो गे। कथे, बेटा नारद, आज मोर करा ये बात ला बतावत हस नारद, आज ये बात ला तीनों लोक में काकरो करा झन बताबे, झन ओरियाबे नारद, कहन गा राम। इही में तोर कल्याण हे बेटा, इही इही में तोर भलाई हे नारद कहे न गा सीताराम। चलो संगी खेत डहर जाबो राम, चलो संगी खेत डहर जाबो राम, चलो संगी खेत डहर जाबो राम, चलो संगी खेत डहर जाबो राम। ओ भुइयां म तोला उगलाबो राम, भुइयां म तोला बरसाबो, बरसाबो, बरसाबो राम। चलो संगी खेत डहर जाबो राम, चलो संगी खेत डहर जाबो राम, चलो संगी खेत डहर। आज किसान की झंडी रहे सर्व समाज, बड़े यार होकर के अपन खेती किसानी में लगे अउ सुंदर बजा के चलत हे। किसान की झंडी के भैया चलो, चलो, चलो। आज हमर पिपरा डोली ला कोड़ के ना, हमला धनहा बनाना हे। चल, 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 चल। ये कहा चल के एक चल हाँ। आई बासी खाए बेरा घलो नहीं जानो दाई। एक कनिक मया पीरा नहीं जाने वो। हमर घर के सियनहा कहे न गा सीताराम। हर किसान किसनहा खंधा म जाके लगे रहय, आखिरी लगी में लगे रहय, अपन खेती किसानी कमावत रहय, कथे कि आज एक कन मया पीरा नहीं जाना जो कि कहूँ, हैं? ले तो भगा भग करत हो, जोर के बोहावत हो, तब ले देखत हस, लकरे लकरे बात होई, ओही थोड़ा लागत होई, अइसे कहे न गा सीताराम। अरे एक तो सुंदर कर ले, कमा लेबो, एक आध कनी गोदी ल घलो पुरो लेबो, तभे बासी खाबो, लकरे धकर करत रथस कहे न गा सीताराम। डोकरी रहे तेन कथे, एक कन मया दया नहीं होई, अउ रुके छुट तोला खोज होतई तुमन हा, अइसे कहे न गा सीताराम। अरे वो दिन तोला केहे हों वो डोकरी, अरे सुंदर कर ले, मोर खेती खार बढ़िया रही, मोर खेती किसानी बढ़िया रही, अरे तोले एती घुमा लेगहूँ, ओती घुमा लेगहूँ, यहाँ डहर, वहाँ डहर, ये दे, वो दे, यहाँ दे। मुँह भर में घुमाथस तई, मुँह भर में वो, लेकिन कहूँ जो नहीं लेगा तई के मैं बतात हूँ, एक चीज कहूँ तो लेके, अइसे कहे न गा सीताराम। अउ सुनत हस मोर बात ला, मोर खेती खारे रूम धूम, अउ ये मन भौंरा नाचे झूम झूम, अउ किंजर के आबो रे किरैया राम, अउ किंजर के आबो किरैया राम। आज किसान के जनहित हे। ले, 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 चल, चल, ये डोकरा। भाई के, कतका जान ले कमाबे, कहिके मार। आनंद पूर्वक नाचत गावत अपन खेती किसानी करत चलत हे। ये भी नारद मुनि रहे के भगवान विष्णु के दरबार। आज ये बात तो बता नहीं चल के नारद मुनि बड़ा गदगद हे, बड़ा आनंद हे। नारद मुनि रहे के भगवान विष्णु के दरबार, सुंदर कले क्षीर सागर के रस्ता ला धर के चलत हे महतारी हो। बड़ा आनंद पूर्वक नाचत कूदत नारद मुनि हे तेन सुंदर पहुंचन लगे, कहे न गा सीताराम। गाले गाले राम कहानी तोर भोला, तर जाही नाग संगी। गाले गाले राम कहानी तोर भोला, तर जाही नाग संगी। आज अइसे के हमला संत समाज, आज नारद मुनि हे ते भगवान विष्णु के दरबार में पहुंचे। ये कि भगवान विष्णु माता लक्ष्मी के संग में विचरण करे बर चले रहे, कहे न गा सीताराम। आज नारद मुनि दर्शन करे बर गदगद हो गे, आनंद मग्न हो गे। नारायण, नारायण, भगवान के चरण कमल में गिरे। भगवान आशीर्वाद दे देथे, कथे नारद, अड़बड़ दिन आवत बेटा। कहाँ रे नारद, अतका सुंदर अकन ले, आज तीनों लोक के समाचार ला आके बतावत रहत, फेर कतका दिन हो गे, बिलम गे रहे, कहे न गा सीताराम। आज भगवान के बात ला सुनिस नारद रहे तेन कथे, परमात्मा, आज मैं काला गोठियाऊं, काला बताऊं, आप मन तो अंतर्यामी हो। भगवान कहे लगा, अच्छा राम, आज मैं कामड़ा जइसे हों अउ मोर जइसे ब्रह्मचारी ऋषि महात्मा ये तीनों लोक में कोनो नहीं हे। कहे लगा, अच्छा राम, मैं तो विश्व विजेता बन गेंव भगवान, विश्व विजेता हो गेंव। कहे लगा, अच्छा राम, अउ मोर जइसे ब्रह्मचारी ऋषि महात्मा ये तीनों लोक में कोनो नहीं हे। अइसे बतावन लगे, कहे लगा, अच्छा राम। भगवान कथे, नारद, बढ़िया काम करे बेटा, आज तोर संग में मोरो नाम ला जगा दे, आज तोर संग में मोरो नाम ये तीनों लोक में छा जही। कहे लगा, अच्छा राम, आज तोर संग में मोरो नाम हा तीनों लोक में चलही। अच्छा काम करे बेटा, अच्छा काम करे नारद। कहत लगे देव ऋषि नारद, तैं काम ला नहीं जीते बेटा, तब कोन जीतही? कहे लगा, अच्छा राम। अतका ला सुन के नारद के मन हे तेन अकुला गे, फूल ले नहीं समावत हे। वाह, ये तो भगवान इही बात ला बताए बर गे रहेंव। भगवान भोलेनाथ ला मोर से जलन होत रहिसे, तेकरे सेती काकरो करा झन बताबे कहिके। अतका सुंदर बात ला भगवान काकरो करा नहीं बताहूं, त ये आपे करा नहीं बतातेंव, त कइसे जानतेंव? कहे लगा, अच्छा राम। आज ब्रह्मा देवता घलो बताओं, वहू काकरो करा झन बताबे कहे, अतका सुंदर बात ला कइसे नहीं बतातेंव? कहे लगा, अच्छा राम। आज नारद मुनि हे तेन कथे, भगवान मोला बिदा देव, मैं चलत हंव। तीनों लोक में बताहूं, जगह जगह मोर नाम चलही, जगह जगह मोर प्रशंसा होही। कहे लगा, अच्छा राम। नारद बिदा मांग के निकले संत समाज, माता लक्ष्मी रहे, भगवान ला निवेदन करथे। कहे लगा, अच्छा राम।